के जातो दे जन सांगे मुझे सनके सुनातो दे तैसा कहो भला हुई जो नातो दे तैके चौमुई के नगरी मनकरी वने तैके चौमुई के नगरी मनकरी वने जो न अजरक जी अजमत जो कायल मुझे जो न अजरक जी अजमत जो कायल मुझे बोली दे को न मायल मुझे जहन जहजो भी विरायल मुझे तैके चौबी की नगरी तैके चौबी की नगरी मनकरी वने जय सकीन सांसी सांगम या सीना चिता जय सकीन सांगम या सीना चिता यण मोहब्बत जा मक्का मदीना चिता इश्क इरफान जा बदीना चिता तैके चौबी की नगरी मनकरी वने तैके चौबी की नगरी मनकरी वने को शेर राम चला भटकी पई जो दग वजे जी को पखियड़ मंझ गगन ओ भटकी पई जो दग वजे जी को पखियड़ मंझ गगन न जहनो कोई आहेरो न आशियान वही चमन ओ मां पई जदे सभी ओ मां पई जदे सभी आहा के रोकरो जलावतन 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 मुझो जन हिमालय न मुझो जन मकाना न मुझो जन हिमालय न मुझो जन मकाना न मुझी जन ही धरतिया न मुझो आसमाना न मुझी जन ही नदिया न मुझो आसताना ओ जन हुजा तारीख जे ओ जन हुजा तारीख जे मालाश जो मेरो कफन जलावतन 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 अदा वेर काम प्लीज रोज थो जहर पिया मरा जिया मरा रोज थो जहर पिया मरा जिया मरा ओ जन काची पुन में बुना तरा ओ याद देवले के दीप जिया उझा बरा ओ जन सलीब के चंग को सर्द मां हुजा बदन जलावतन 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 जब उर्कबू खवई खसी तेन उर्कजो आहे कसम जब उर्कबू खवई खसी तेन उर्कजो आहे कसम मरतुनस जो जाल दो तेन उर्कजो आहे कसम जी जल विछड़ी थगी
पलो ऐं फत तो सावचन मकी रहा जलावतन मकी रहा जलावतन मकी रहा जलावतन। असी बस रहासी अधूरा नकी इश्क आतिश शादी नकी इश्क आतिश शादी उभारियो ऐं नई दीप दिल मां आवाज उछालियो। नकी इश्क आतिश शादी उभारियो ऐं नई दीप दिल मां आवाज उछालियो। न सूरज जे शिद्दत खां शोलो बणियासी न सूरज जे शिद्दत खां शोलो बणियासी न सिगरेट जो को फुलो थी चढ़ियासी दुखियासी जलियासी अधूरा अधूरा असी मुस्कायासी अधूरा अधूरा असी मुस्कायासी अधूरा अधूरा। दुखन सां दिल भाई रिश्तो न ठाहे दुखन सां कंप्रोमाइज करे दुखन सां ठीक है जेकी किस्मत में लिखियल आहे। दुखन सां दिल कोई रिश्तो न ठाहियो ऐं सुखन में बि मन खे सुकून न आयो। दुखन सां दिल डॉक्टर यार दुखन सां दिल पंहिंजो रिश्तो न ठाहियो ऐं सुखन में बि मन खे सुकून न आयो। खिलियासी त ख़लक़त जे बदन थे रोकियो खिलियासी त ख़लक़त जे बदन थे रोकियो रुनासी त दुनिया जे नज़रनि थे चोकियो। खिलियासी त ख़लक़त जे बदन थे रोकियो रुनासी त दुनिया जे नज़रनि थे चोकियो। न ख़ुशि थी खिलियासी न रज थी रुनासी न ख़ुशि थी खिलियासी न रज थी रुनासी खिलियासी अधूरा अधूरा असी मुस्कायासी अधूरा अधूरा। भाई जा पुता चुमण खां वियासीं दोस्त अक्सर चवंदा आहिनि त हीउ तुंहिंजो शाइर मायूसी आहे। आउं उनखे चवंदो आहियां कि तुंहिंजो शाइर मायूसी जो न आहे महिरूमी आहे। कहिड़ी शइ कान्हे महिरूमी आहे का दौलत जी मिल्कियत जी बंगलनि जी न। भाई जा पुता चुमण खां वियासीं भाई जा पुता चुमण खां वियासीं ऐं दुनिया जा धंधा करण खां वियासीं। भाई जा पुता चुमण खां वियासीं ऐं दुनिया जा धंधा करण खां वियासीं। न तूं ई मिले ऐं न कंहिंजा थियासीं न तूं ई मिले ऐं न कंहिंजा थियासीं। हितां खां वियासीं हुतां खां वियासीं ऐं मरण जे मज़े खां महिरूम थियासीं। शानदार लफ़्ज़ लिया न ऐं मरण जे मज़े खां महिरूम थियासीं ऐं जियंदा रहियासीं अधूरा अधूरा असीं बसि रहियासीं अधूरा अधूरा असीं बसि रहियासीं अधूरा अधूरा। ही तारीख़ ही दुनिया न क्या कर सघियासीं। माण्हू तरक़ी दुनिया करे हलिया वेंदा आहिनि बख़्शू थी जोगी थी साधू थी तारीख़ ही दुनिया न त्यागे सघियासीं ऐं जहां जो झंझट न जागे सघियासीं। थी तारीख़ ही दुनिया न त्यागे सघियासीं ऐं जहां जो झंझट न जागे सघियासीं। उम्र अधु अणखुट इबादत में गई शुरू में मुला हुआसीं। उम्र अधु अणखुट इबादत में गई ऐं बाक़ी बुतनि खां बग़ावत में गई। खुदा भी न मिलियो न हुनजी खुदाई। वो आकाश जिंदड़ी वही अजाए ऐं ॻोल्हा दे